हाँ महाराज कहाँ चौपल बनी जा। हाँ हाँ दिनारा तो लड़की वाला के बतला दिल बनी न लड़की के। हाँ बाबू के बतला दी। हाँ महाराज लड़का BSc के देखते नेवी में ज्वाइनिंग होके होला बाटे। हाँ अब कब आज को गारंटी नहीं कि फगुनवा उगुनवा से आई ज्वाइनिंग होकर। आ देखते बनी 20-22 बीघा खेत बढ़बे के बाद 3 गो भाइये बनी जा। हाँ ना तो बतला दी तो बन जा कोइयो गई जा ओकरा के दिक्कत नहीं खे। हाँ तो ना 8-10 लाख में महाराज हुई महंगी देखत नहीं कहाँ गोइला लड़का के तुरंत नौकरी होके होला बाटे। ना तो 15 लाख एगो गाड़ी दिवा देम 4 चक्का कोनो। हाँ ना तो 12 लाख तक चौका बताओ तो 12 लाख में महाराज कोई 3 लाख घाटा ना जाता। ना बुलेट के ना चाहिए 4 चक्का चाहिए। अब 2 चक्का के महाराज वैल्यू बटे 2 चक्का के वैल्यू नहीं के। हाँ 4 चक्का के हाँ दिवा दी। हाँ कोनो एगो कार दिवा देम 5-7 लाख के माल नहीं कोनो दिक्कत नहीं के। आ 15 लाख नगद। हाँ आ बर्तन आ कूलर फ्रिज होगी जो 2-4 लाख के तो ऊ मने कटाई उटाई ना आई न सोचलम तो कटाई है हमें ना कटाई वो अपना भी से। हाँ आई जा कोई को दिक्कत नहीं खे। ए महाराज हम के खर्च रोगा देखल का खाई जा आई जा न। हाँ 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 आई जा कोनो दिक्कत नहीं खे। कगो 18-20 गो आई जा बाकी सोच के ऐसा न तो हमार खर्चा करा दी जाइए 10-20 हज़ार देखई में लइके के माल पार्टी कम जोड़े होके। हाँ आई कोनो बात नहीं खे। हाँ सब कोई बात दुआरे पर। हाँ भैया पटना से आगुल बाबू जानते बनी वही ना तैयारी करता आइल बटे। हाँ वे ज्वाइनिंगवा के लेके आइल बटे चौपले चाहता। हाँ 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 आई ठीक बा। हाँ हाँ आई का हो भैया कहाँ बतियावत रहो। अरे तोहरे पार्टी का दिन आवत तोड़सन अबुआ दिनारा तक आगुल बड़सन। हाँ कोहो तोड़सन 12 लाख के जमाना बा होता नौकरी फागुन से हो जी आशा बाटे नेभिया में। तो अभी रुक जा 12 लाख में शादी होई तो ज्वाइनिंग लेटर आ जी ना तो हम कह दिल 15 लाख एगो 4 चक्का दिवा देबो तो होई। अतनिए में होई ज्वाइनिंग लेटर आ जाए तो 25-30 लाख न माल पेन तानल जी ऐसा ही होई। अरे फसावे त न उका जानत तो 5 बीघा खेत बा पद भी 22-23 बीघा खेत बा तान लेबे त मलिया। हां अमल तान लेबे के बाटे आ कॉल में 4 चक्का उ तो बुलेट कहत रहन जा 12 लाख रुपया के ना बुलेट के जमाना बा 4 चक्का एगो गाड़ी दिवाओ 5-7 लाख के कार कोनो तो ठीक है बाटे। आ को आदमी तो लइका उ का जानत ससे ना पड़ता कोई में पाटना भईया पढ़ेला आ नौकरी होखी चाहे ना होखी माल टान लेबे के बा ओकरा खातिर चिंता नहीं के करे के। आ तनी बहिमा से तनी दुल्हा भी जाए कोई आ जाके सासाराम फेशियल उशियल ब्लीचिंग करवा लो लगी 1400-1500 रुपया एकदम क्लियर करवा लो। आ घड़ी तनी बहिमा पे ना जूता एगो ले लियो बाटा में जाके 4-5 हज़ार के बहिमा। हाँ एकदम अगुआ ये सन दिखावे के ना बा। जाके होइलो 1000 रुपया बहिमा तनी मिठाई देख के एकदम काजू वाला लई हो 1000 रुपया ले लो आ काजू वाला मिठाई लई हो आ 200 संगतिया होइया से न तो कह दियो तो आवत जा देखन हरू माने आव जा तो 4 गो रहलन दुआर पे तो बहिमा लागेला। ठीक बा। हाँ ओकर चिंता नहीं करे के। तो बोलो मिठाइया के एक काजू वाला मिठाई ले ले। हाँ बहिमा ले लियो एगो नमकीन कोनो बहिमा ले लियो सेव ले लियो जौन होई तो लगा दियो घटल बढ़ल कोनो एथी नहीं के। ठीक बा। आ छोटका कहाँ रहता हो वो आवते होई कहाँ बटे आवता वो। अरे आई तो घरवा तनी ओकरा के एथी न करती। कहो भैया काहे खुश रहता मजा का बात। अरे हेकरे दत बिजोरा के आवत रसन नगुआ जल कई दिलनी पैसा जाके मिठाई उठाई माने लाओ और बाद मैंने देखल जाई। तू तनी भौजी घरवा कह दिया ना तो मुर्गा आवता एक मुर्गो मंगवा दे तनी जा 10-12 किलो बस। बन जी तनी मसाला उसाला घर उर कह दिए तनी साफ बहिमा से करके झाड़ू एकदम तनी पोछा उछा लगवा देवे के। हाँ
ठीक बजाती कह जा हाँ भौजी से कह दा मसाला उसाला मुर्गा उर्गा मंगा दे हाँ, कोनो दिक्कत नहीं है तो भाई जाओ तू मिठाई उठाई आओ हो जा जाती जाते ही हाँ, मिले हाँ। देखो कॉलो कर हेलो हाँ महाराज बार बार फोन मत करी जा आई जा का अनोखा चौक गई जा हाँ तो ठीक बा आई ठीक बा दोस्तों यदि वीडियो हमारे पसंद आए तो हमें चैनल के सब्सक्राइब कीजिए लाइक कीजिए कमेंट कीजिए वीडियो के फाड़ के सिरे कीजिए थैंक यू मेरे दोस्तों।